नखत थारे नाम री और मोड़ी होई रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणे, मारा कई दिन बीत्या अणजाण। गोमद सुत कंवर जलमिया रे पूर्व भरियो रे कोड। अरे कान सिंह रे कंवर जलमिया, तो करी भभूत री होड़। इण कलयुग रे मांयने किसी प्रकार दादे भभूता सिंह जी होड़ करिये नखत बणाई कलयुग में। अर गांव गांव ढाणी ढाणी में सिद्धां मेळा भराया, कांई देखो सिद्धां री महिमा एक कलयुग रे मांयने लीला करी है। चौमासे री टेम होती, गहरी बिरखा बरस्योड़ी, भादवे रो महीनो। अर बीकानेर जिले रे मांयने अक्कासर गांव रे मांयने जाटों रे घरे एक नखत बना परचो दियो। अक्कासर रा सियाग जाट अर तोड़ू नाम अर रेवतराम जी रो लाडलो। चौमासे री टेम होती, गहरी बिरखा बरस्योड़ी होती। अर गहरी बिरखा बरस्यो चौमासे में जणे जाट रे बेटे री खेती आळिया मूंदणी हगळों पहला होवे। क्योंकि जमीन भींजोड़ी होवे नी, जणे खेती आळी जचे और कईं जचे कोनी। रेवतराम जी आपरी धर्मपत्नी ने केवण लागा, थे मने बीज गाजर झलाओ, थोड़ो हळोतियो करियाऊं। तो रेवतराम जी लुगाई केवण लागी के पतिदेव, अपारे घर में मोटियार जवान छोरा है और थाने हमें खेती करने जरूरत कठे? अपारे रामजी री माळा फेरो, अपाने भगवान रो दियोड़ो घणो ही है, कोई कमी नहीं है। अर छोरा है, ट्रैक्टर चलावे है, अर मशीनों खेती होण लागी। पहला रो टेम और होतो, हमें रो समय और है। रेवतराम जी सियाग के गेली, पहला ऊंटां बाता नी, जणे हेवड़ घणी होती, पालो घणो ही होतो, भूट घणो ही, बेकरियो घणो ही, गायों रे नीरो घणो ही हो जातो। पण हमें मशीनों खेती करे नी, जणे पालो हाथ आवे कोनी, हेवड़ नो बूझो खेत में को रह्यो नी। उण टेम में रेवतराम जी सियाग आपरी धर्मपत्नी ने के तू बीज गाजर झला दे, आज बार चोखो है, और आज हळोतियो करना ठीक रही। तो केवे, पतिदेव थे रेवण दो, बूढ़ा सारा हो, दीसे कोनी पूरो, कठी आखड़ जाओ तो जी ने देणो जी। रेवतराम जी के गेली, तू ई मिनखों रे छोरा रे भरसे मती रे ना, ठीक रही। बोले, नहीं, नहीं, छोरा बाल ही, थे डरो मती ना। तो रेवतराम जी कांई आपरी धर्मपत्नी ने कहे, अरे के मर्द मुछाळा करे हथायां, ए बुढ़िया हळ बावेला, मर्द मुछाळा करे रे हथायां। ए बुढ़िया हळ बावे ओ, ए सुण ले अमड़ा भोळी नारड़ी रे कोई। ए सुण ले नी अमड़ा भोळी नारड़ी। गांव रे अक्कासर मांई जाट रे सियाग ने, गांव अक्कासर मांई, ए जाट रे सियाग ने, ए पग में खायो जहरी नागड़ो रे भाई, पग में खायो रे जहरीलो नागड़ो। सुख वर मिले बेटा थोड़ू रे। जाटों रे जायोड़ा पोचा खेत में रे भाई, जाटों रे जायोड़ा रे पोचा खेत में। गाँव अकासर में, जाट रे सियाणप में, गाँव अकासर में, जाट रे सियाणप में। पग में खायो जरी रे नागड़ो रे दादा, पग में रे खायो रे जरी रे नागड़ो रे। बोलो सिद्धराज सोलंकी महाराज की जय। रेवतराम जी के, अरे मर्द मूछांवाळा करे हथायों, बूढ़िया हळ बावेला। एक गेली ए हणे रा मोटियार रे नी, जेके खेती करे न्याल को करे नी। तो बोले का तो होटलां माथे बैठा चायां पीर का जको तासो रमी, पण खेती याने खारी जेर लागे। अरे मर्द मूछांवाळा करे हथायां, बूढ़िया हळ बावेला। ए चार हळ हणे बावां नी जेके मोने ही बाणा पड़ी। तू मने बीज घाल दे, खोटी मती करना। अरे छोरों रे भरसे मती रेना गेली। बोले पतिदेव, एकर दो घड़ी ठहरो तो खरी। हूँ छोरे ने जार हेलो करूँ, जे कांई ठा छोरो खेत बावणे बूझ आवे तो। अवे टेम में तोळी री माँ उठ परी, अर तोळू ने हेलो करे, अर केवे, सूतो कांई है सुख भरी नींद बेटा तोळू, जाटों रे जाया पहुंच्या खेत में। जाट रो बेटो है करसणी है, अर खेती खड़े, अर जाटों रा जायोड़ा अंधारे अंधारे खेत जावे, रात पड़िया घरे आवे। अर थारे 8 बजी है, अर तू निरभरी नींद हूतो बैठ रिया, बाप उठ जा, थारो बाप रोळा करे, रीसां बळ गया, अर घर में लड़ाई घाल दी। तो वे टेम में तोळू के, माँ, थे जीसा ने जार कह दो के निर्भय होर हू जाओ, खेती हूँ आप ही कर देऊँ। क्यांके जीसा ने कह दिया, थारी टेम और होती, बळदां ने ऊठां ने किचकारे देता। म्हारे कने मशीनां, सदा स्टीयरिंग हाथ में, सनमुख हुए, ब्रेक करे, पांव देव रक्षा करे, टायर ट्यूब पर जैक, ट्रैक्टर चलावां, अंदर वाली बात कोनी। जीसा ने जार कह दे, थारो दिन बदिये ने खेत भेजी। तो वे टेम में तोळू री माँ जार रेवतराम जी ने कहे, बोले पतिदेव, छोरा के खेती म्हे आप ही कर द्यां, थाने जाणे जरूरत कोनी। रेवतराम जी ने रीस आगी, अर के गेली तू कोई हंकर अदरावे मारे कनूं। अर जार खेतड़ो बाणो है, बीज घाल दे लाने जो फुर्ती कर, मोड़ो हुए। वे टेम में घर में रोळो होतो देख, टेम में तोळियो उठे अर कुल्ला दांतण करे, कुल्ला दांतण कर परो खांदे माथे बीज घाल अर रवाने हुवे। जिते में देखो घरूं निकलता ने सुगन कैसा हुवे। अर तोळिये रो छोटीक्यो भाई अर भाई ने कांई केवे सामो मिले। अरे कठीन सिधायो तोळू केवे छोटो बीरो जी, अर के कठीन सिधायो तोळू, अन केवे कठीन सिधायो तोळू, केवे छोटो बीरो। घर सूं निकलते ने सुगन होविया रे, हे आछा सुगन कई होविया। थे इता जणा बैठा जके में कई कई जय बोले, कई जणा धकावीजै। पण मर्जी रावळी है। अबे तोळियो घरूं रवाने होयो, जिते में तोळिये रो छोटकियो भाई हामो मिल गयो और तोळिये ने कह रे, तोळिया भाई, भाई तोळू, तू कठे जावे है? तो आपां रे हळोतियो करने जावे या कोई गांव गांवतरे जावे तो मारवाड़ रे मांयने होगन मनाया करे है। और मारवाड़ रे मांयने कटकारे रे होगन थोड़ा मोळा मोने। घरूं निकलता ही के कठे जावे है, जणे तोळिये विचार करियो, का तो धान कोवे नी, का तोळू तू को रे नी, दोनां मूं एक बात तो होई। पाछा तो घरे को जावां, होण आने देखी जावे। तोळिये के भाई हूँ खेत बावण जाऊं, अर बीज लिए तोळियो अकासर रे सुथारां रे घरे जार के कारीगरां, थारो ट्रैक्टर चलाता टेम खासो हो गयो, पण आज म्हारे श्याम ने खेत बावणो है। तो कारीगरां के ठीक है तोळू, दिन रा तो आज बाणियों री शैली ओड़ी है, और रात री टेम में थारा बाले फुर्ती करी एक मुरबी बाणो, बाणियों रो जको बाया वे नी जार। तो तोळियो ट्रैक्टर ले परो जावे, दो जणा हाथे बीज नोखण जावे हेठां रे। हेठां रे खेत बावता बावता रात बीत गई। रात री 10-12 बज गई। और 12 बजे रे बाद में सेठां रे खेत हूँ तोळियो निकले जिते में आदमी रो कणी कणी माइंड घूम जाया करे। और तोळियो रो थोड़ो दिमाग घूम गयो। अकासर गांव तो पहुंचियो कोनी। बीकानेर जिले में कोलासर गांव है, कोलासर गांव में आपरो ट्रैक्टर ने ऊभो राख्यो, विचार कियो, गांव तो ओळ पिछोळ है, आपरो गांव कोनी हो। तो गांव रे किनारे घर और जार घरे हेलो करियो, जिते में बूढ़ी डोकर उठ परा बारे आया। और तोळिये पूछ्यो, माजी ओ किसो गांव है? डोकरी रीसां बळगी, अर कहे, गांव तो कोलासर है, पण थे रात रा कठूं आया रे भुआळा खावता, अर क्यां हड़कां माथे फिरो? के माजी, गांव अकासर है, रेवजी सियाग रो बेटो हूँ, तोळू म्हारो नाम है, पण गांव रो मार्ग भूल गयो आज। आज अकासर गांव रो मार्ग भूल गयो और थोड़ो मने मार्ग बताओ नी। तो वे टेम में डोकरी काई केवे तोळिये ने, अरे जीवण तो मार्ग तोळू जावे अकासर गांव में, हे डाबड़ो जावे रे भोळासर गांव में। डाबो डाबो मार्ग बीरा, अरो जावे भोळासर गांव में। अरे जीवणोड़ो मार्ग और तोळू जावे रे अकासर गांव रे, जीवणोड़ो मार्ग और तोळू जावे अकासर गांव में। हे डाबड़ो जावे भोळासर गांव में। डाबड़ो तो जावे रे भोळासर गांव में। बोले नकर सिद्ध बना की जय। अबे डोकरी के तोळिये ने के देख तोळू, जीवणो मार्ग ले ले, सीधो आकासर गांव जाई, डावो मार्ग फंटेला, आगे चौराया आवेला। अर चौराया हूं हेठो उतर परो और जो ले, क्योंके तीन मार्ग फंटे, जे कठी डफलीज गयो और भूल में पाछो आवेला तो कठी रात रा जगाण ने। अर मार्ग हूं नीचे उतर परो और जो ले भाई, थोड़ो फोड़ो देख ले। ठीक है माँ जी। हमें होळे होळे ट्रैक्टर ले परार जावे, दो जणा हाथे बीज नो करण आळा, तोळियो ट्रैक्टर चलावे। रात अंधारी, तोळू मार्ग ना सूझे, तोळियो चालियो घर ने सांझ रो। रात पड़िया घरे जावे, अर चौराहे आयो जिते तोळियो नीचे उतर परो और मार्ग जोवणे जावे। हरी ने ठंडो बायरो बाजे, ठंडी परवाई बाजे, भावदी रो महीनो। अर मार्ग रे माथे बिल, बिल माथे काळिंदर नाग बैठो, लेरी जेड़ो फण करियोड़ो, लहरों ले ठंडी हवा रे महीने। अर इने तोळू मारे शरीर में भारी, अर मार्ग मार्ग बे जिते में नाग रे पूंछ रे माथे पग लागो, अर नाग छिड़ परे एक झपट मारी, दो मारी, माथे रे मों बटीड़ उठियो, जिते बैटरी रो चांदणो करियो, विचार करियो कईं कईं खा गयो। चांदणो करे वे टेम में पग रे महीने, अंगूठे रे महीने गिरड़को काट दियो और पग रे महीने लोई पड़े और तोळिये विचार करियो, ले भाई जीवड़ा, भाई रा हुगन अठे उतरिया आवता। काळिंदर नाग ने कहे, ले भाई, तू तो धापर खा ले, क्योंकि तू एकर खाई तो ही मरनो है, और दो बार खाई तो ही मरनो है, तू तो थारो धाप ले, मने तो मरनो ही मरनो है। ट्रैक्टर माथे तोळिये रा बेली साथी बैठा, अर के तोळिया मार्ग लादो रे? के हाँ भाई लाद गयो, ठेठ सुरगों ताई रो लादो है। अर मरनो है, जीणो आगो है, मरनो नेड़ो है। जिके टेम ट्रैक्टर हेठा उतर परार आवे, आता ही के तोळिया कईं बात होगी भाई? के भाया काळिंदर नाग अर पग रे महीने झपट मार दी, कईं उपाय करां, अबे तो मरनो पड़ी। संगळिया साथी के आछी बात करे तोळू। कलजुग रे महीने, अबारी कलजुग रे महीने नखत बना देव बड़ा चमत्कारी प्रगटिया है। और नखत बना री भभूता सिद्ध रो नाम ले, तांती बांध लेली मोटी, कईं कोवे नी तने दादो तैयार कर दे। तोळो राम सियाग केवे, ना तो नखत बना ने जाणूं, कदी नखत बना ने देखियोड़ा ही कोनी। अर ई रिंद रोई रे महीने रात रो टेम, अरे मोली बांधा ही कांरी भाई, कुण मोली लिया फिरे हाथे। तो वे टेम में कह रे तोळू, ए मोटो चोळो थारे गोडा ताई रो हिड़ाएड़ो है, ई चोळे ने पछे कद काम लेई? जीवता रेवां तो चोळा भळा हिड़ावां, पण ईरी चाल फाड़ ले तू। दांतां कुट अर तोळियो चाल फाड़े, चाल फाड़ परो कांई हाथ गांठां लगावे, नखत बना ने याद करे, कांई तांती बांधे नखत बना नाम री। अरे के चोळिये री नीरी ताड़ी, अरे तांती बांधी तोळिये, अरे चोळिये री नीरी फाड़ी, तांती रे बांधी तोळू रे, चोळिये री नीरी फाड़ी, तांती बांधी तोळिये। ए नाम नखत रो भाई रे ले लियो, नाम सोलंकी रो रे ले लियो। अरे गांव रे आकासर माई, जात रे सियाग ने गांव आकासर में। जात रे सियाग ने पग में खायो बेरी नागड़ो रे भाई, पग में खायो बेरी नागड़ो। उण टेम में चोळिये री लीरी फाड़ी, तांती बांधी तोळिये, हाथ गांठां लगा परी नखत बना ने याद करिया, बाबू तासी ने याद करिया के हे धूणे रा धणी, जे म्हारे पग रे मांयने सोजो ओळूंबो कांई नहीं चढ़ी, चारण आळे गांव आपरो एक पलाबंदी जात लगा देऊं, थारी तन मन ऊं रात जगा देऊं। अबे तांती बांध रात री 1 बजी या कसर गांव पहुंचिया। बारणो भचीड़ियो, मां बारणो खोलियो। और मां ने बेटो प्यारो होया करे। मां पूछियो, बेटा तोलू, तने भूख लागोड़ी तो रोटी घाल दूं? के नहीं मां, रोटी भावे कोनी, मने नींद आवे, मने बिछाणो कर दे। तो तोळियो मोचे माथे जा परो हुवे। संगली साथियां विचार करियो रे, जे रात री टेम में घणो जहर चढ़ गयो और जे कांई होणी ने नमस्कार है, कांई हो गयो तो तोलू रे मां ने कह दो, कोई आपरो भळे कोई उपाय करे तो। तोळिये रे मां ने जार के माजी, ई तोळिये ने पग रे मांयने नाग खायोड़ो है। और तांती तो नखत बना री बांधोड़ी है, पण कोई राखड़ी झाड़ो दरावो तो थे दरा लिया। नाग रो कह्यो जिते में डोकरी रे पगां रे हेठे धूजणी छूट गई। अर नाठी नाठी आपरे पति देव खने जावे है, रेवत राम जी सियाग खने। अर रात री टेम में रेवत राम जी ने हेलो करे, अर कांई गोगा मेड़ी मेले और कांई नखत बना एक परचो बतावे। अरे बेगा जावो पति प्यारा, अरे जावो गोगा मेड़ी मेड़ी। अरे लावो रे झाड़ी गणपति ओ साथ में। अरे बेगा जावो गोगा मेड़ी, अरे लावो रे झाड़ी घर साथ जी। ये तोळिये ने खायो पग में नागड़ो रे, तोलू ने तो खायो पग में नागड़ो। गाँव रे आकाश रे मांई जात रे सियाग ने, गाँव आकाश में जात रे सियाग ने। पग में खायो रे नागड़ो रे। बोलो सिद्धराज सोलंकी महाराज की जय। आधी रात री टेम में जार पति देव ने हेलो करियो, उठो म्हारा पति प्यारा, बेगा जावो गोगा मेड़ी, तोलू ने खायो है पग में बैरी नाग। रेवतराम जी कहे, खेती करी आयो? के हाँ करी आयो। फुर्ती करते गोगा मेड़ी जावो, नहीं छोरे रो हास निकल जी। जे जहर फैल गयो तो पाळियो पोसियो मोटियार जवान छोरो जाए। रेवतराम जी बूढ़ा आदमी ठंडा खाता जावे गोगा मेड़ी, झाड़ीगर ने हाथे लेर आवे और झाड़ीगर बैठो पंखियों झाड़ा लगावे, तोळिये री आंख खोली। तोळियो के कांई करो थे? के बेटा झाड़ो लगाऊं। के केरो लगाओ? म्हारे नखत बना री तांती बांधोड़ी है, ना तो म्हारे पग में कोई सोजो है, ना म्हारे कोई ओळूंबा चढ़े। म्हारे कांई लगाणे री जरूरत कोनी, नखत बना म्हारो बेड़ो पार करियो है। बोले, बेटा, नखत बना रे नाम रो झाड़ो लगा दूं? के हाँ, नखत बना रे नाम रो भले लगाओ। तो वे टेम पांच झाड़ा नखत बना रे नाम रा लगाया। आप सुबह बेगो उठ तोळियो, न्हावा धोवा कर अर चोखो धाप र हिरोण करियो पहला। कानां तांई री थाळी भरी दही ऊं मां रोटे चूर जीमियो। अर बेली साथियों ने बड़ो बड़ियो बुला लिया। दरी बिछार बैस गया तास रमण ने। तास रमे अर गांव रा बूढ़ा बडेरा विचार करियो के रेवतराम रे छोरे ने पान लाग्यो, के पान ही बड़ो भारी लाग्यो है, तो हालां एक मिलर आवां छोरे हूं। तो कई बूढ़िया बडेरा 8-10 एक भेळा होर आया, तोळियो आगे तास रमे। आज बूढ़िया रेवतराम जी ने कहे, रेवतराम, नाग खायोड़ा तो कोनी देखोड़ा? के हां, घणा ही देखोड़ा। तो नाग खावे जके रे शरीर में मूंजा मूंजा फूटे नी? के हां, मोटा मोटा छाला होवे और मूंजा मूंजा फूटे। तो ई थारे छोरे रे कोई मूंजो फूटियो न कोई बात। ओ तो चोखी तरे तास रमे, इने कईं गड़बड़ी कोई नी? के कोई नी। आ तो ई थाळी पर हिरोण करियो भळे। तो कहे नाग खायोड़ो तो अन्न छोड़ दे। बोले, ई तो धाप र खायो है। जणे भाईड़ा इने नाग खायो कोनी, कोई हींचड़ियो माकड़ियो खा गयो। जणे रेवतराम जी ने विश्वास होयो के नाग तो बिलजरूर को खायो नी। रेवतराम जी जार के तोळिया, काम रो डर, अर काम रो डर तो तू नाग रो ओळावो ले। बेटी रा बाप, नी करणो तो उत्तर दे दे के नहीं जीसा, मने नाग खायो है। बेटी रा बाप, नाग खावे नी जके रे शरीर में मूंजा मूंजा फूटियोड़ा म्हारे देखोड़ा है। अर रूं रूं रे महीने मूंजा मूंजा फूट जावे। तोळियो के नखत बना री मेहर वे नी, जणे मूंजा फूटे ही कोनी। जहर मांय रा मांय खत्म कर दे नखत बना। रेवतराम जी कहे के थू ही कूड़ो बोले है, एड़ो ही थारो नखत बनो लागे मने कूड़ो। थे दोनों ही भाईड़ा कूड़ा हो। नखत बना कहे, चौधरी, चमत्कार बिने भाई नमस्कार कुण करे रे? तू कहे नी नखत बना कूड़ो है, तो हमें तने मूंजा मूंजा फोड़ बताऊं। अर नी जणे तू माने कोनी भाई। तो वे टेम में पलक रे महीने खलक बता दी, रो नाम नखत बना है। माने जणे तो नखत बना है, नी माने जणे नगद बना है, उधार एक मिनट री को करे नी। आ तो हाथ हाथ जोड़ा दे, ईं रे कने साधन है बोंडी परणा सरप गोयरा बिच्छू। से एक दुबो बर फेंक दे नी तो ढोणी छोड़ा दे। अबे तोळियो बैठो बैठो तास रमे, अर कईं देखो शरीर पूरे में मूंजा मूंजा फूटे, अर कईं शरीर में खून री धारां बहे। अर के मूंजा मूंजा फूटण लागा सारोड़े शरीर में, मूंजा मूंजा, मूंजा मूंजा फूटण लागा ये सारे शरीर में। ये परचो नखत सिद्ध देवियो, ये परचो सोलंगी सिद्ध देवियो। बोलो सिद्धराज सोलंकी महाराज की जय। अब के मूंजा मूंजा फूटण लागा सारे शरीर में। रूं रूं रे महीने मूंजा फोड़ दिया, मुंडे रे महीने खून बेवण लाग्यो, नाक में खून बे, पेशाब में खून बेवे, और जमी माथे लटा परे करण लाग्यो, लिटण लाग्यो, रेवतराम जी री लुगाई के रे म्हारो छोरो जावे रे, म्हारो छोरो जावे, पाळियो पोसियो। मरण जोगड़ो, जबान हिचड़ी को रे नी, दुनिया करे ज्यां लर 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 करो। और एक टोकणा करणे हूं देख लो, छोरो जमी माथे लिटे रे, छोरो जाई म्हारो। रेवतराम जी के नगद बना मान गयो बापजी, 25 वर्षां रो मोटियार जवान छोरो है बापजी, उबेल करो थे। नखत बना के नहीं चौधरी, थारे भाई मूंजा मूंजा फूटिया पेला तो माने कोनी। थारा मूंजा मूंजा आड़ा फोड़ाणा जरूरी हा। जणे मो चमत्कार करियो, नी जणे भाई माने जरूरत कठे। अबे उठे में के बापजी, पलाबंदी जात लगा दिया, तोळिये ने कह्यो, और तोळिये के म्हारे तो बोलियो ही जे। रेवतराम जी के बापजी, मैं ही लगा दिया, पण ई छोरे ने बैठो करो। तो एक पलक रे मईने मेहर करी है, शरीर रा मूंजा फूटता बहता जके बंद करिया, मुंडे में खून बंद करियो है, नाक में खून बंद करियो, पेशाब में खून जको ई बंद करियो, और शरीर ने एकदम पाछी कंचन काया करी है। और वे टेम ही गाड़ी बुलाई, हाथों हाथ सारणाळे गांव काली नाडी गड़ियाळे गिरासर सोली खेरे ढाणी, चारूं धाम री फेरी लगा और सिद्धां री नाम री रात जगावे। मियां कोराळा सीताराम जी पंचारिया नखत बना रो जागण लगायो और अकासर गांव रो परचो सीताराम जी पंचारिया गायो, कांई सिद्धां री महिमा करी है। अरे सीताराम बिरामण गावे, गावे जी। हर के सीताराम बिरामण गावे, मैं तर कर नरदास रे। भाई सीताराम बिरामण गावे, सीता मैं तर कर नरदास जी। मैं मातो गाऊं रे सिद्ध रावरी रे। मैं मातो गाऊं रे सिद्ध रावरी। अरे गाँव रे अकासर माई, जाकर सियाग ने, गाँव अकासर माई, जाकर सियाग ने, पग में खायो गरी नाग रे गरी, पग में तो खायो रे गरी नाग रे। बोले नखत सिद्ध बना की जय। जय बोले निरंजन निराकार की जय। भभूता सिद्धादे की जय। बोले पौंड्री नाडी धाम की जय। इसी प्रकार वो परचो अकासर में दियो, तोलू ने जीवित दान दियो। बोले भगत और भगवान की।